कृतकृत्यानां वित्तं तृणभद्रष्टवतात्मजीवने सार्थकतामानीतवतां वन्दे भारतमातरं वद भारत वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं ग्रामे ग्रामे कर्मदेशिकास्तत्त्ववेदिनो धर्मरताः ग्रामे ग्रामे कर्मदेशिकास्तत्त्ववेदिनो धर्मरताः अर्थसञ्चयत्यागहेतुको धर्मसम्मतकामयिनः नश्वरबुद्धिक्षणपरिवर्तिनि नश्वरबुद्धिक्षणपरिवर्तिनि माये आत्मन्यादरति गातो यस्य जन्मनः संयमयतात्मानं वन्दे भारतमातरं वद भारत वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं तत्तो वित्तं चित्तं सर्वं प्रतिभादेहबलं नाहं तत्तो वित्तं चित्तं सर्वं प्रतिभादेहबलं नाहं कर्ता कारयसि त्वं निःस्पृहता मम कर्मफले अर्पितमेतज्जीवनपुष्पम् अर्पितमेतज्जीवनपुष्पं मातस्तव शुभभारतये प्राणो मन्त्रो नान्यचिन्तनं नान्यद्वे